लयदारी ना गइबो तई नौका भाई लो हमनी के मनवा में गाड़ी देला लो चला हो चला ई लगले कथा गावे हां ई लगले जानकार बने हां लगले ई मुरारी बापू के सार बने लइका भाई लो कहे लेकिन का करो समय समय के बात में भैया जैसन समय आई वैसन सौदा ना बेचबो तो चली ना पप्पू भाई 10 गो रुपया ना दिहल आ 3 गो पपड़ी खा गइल 5 गो जा भगवान तारा का बनौले राखस कहे के नहीं खे अरे चलो ठीक बा ये न माने ए भाई शिवचंद भाई खई बोलो तो खा लार मत सुनाओ मृत्यु मात्र उतना देरी हम समय ना ले घड़ी के देख के खाली 5 मिनट काहे से कि हमने के ब्यास हो जा जानता नहीं ना गाइब जानू तो हमनियों पर पाप पड़ेला काहे से कि हमने के रामायण महाभारत के ठेकेदार न हो जा चलल बनी जा हमने के प्रचार करे खातिर तो कुछ हमनियों को धर्म कुछ बनता ये धरती मात्र 5 मिनट में सुनाई ये धरती के नाम मृत्यु लोक कब से पड़ल इस धरती पर मृत्यु कब से होखे लागल सतयुग में महाराज अकंपन पुत्र मरण से व्याकुल एकलवता बेटा के कारण जिंदगी भइल शोकाकुल बड़ा हमनी के जीवन में दुख है बा विजय भैया यहाँ का 500 रुपया हमरा के देनी है तो हमार छतिया दोबरी हो गई फिर दे के अकानवा में कहते के ब्याह जेकर खुला दे तब केहू 500 के दे के या खुला मांगेला नु तब बुझाला जे छतिए में केहू गोली मार दे बुझाला जे एकदम अब हटवे एकदम अब गोई लेकिन जाए तो भाई जब देले बड़ा तो तारा के देव का है बरियारी पैसा ना लेवे के चाहिए बरियारी लेवे पैसा बिहने जाके डॉक्टर के देबे का पड़ जाए उरसबे ना करी एने सजीव के जाता नहीं गौ नहीं का तले उने मेहरारू आही माई आही टाणवा आही बसीर हो गई तले कइले बिया आ डॉक्टर के देबे का पड़ जाए ते भैया बिना मन के हमारे का पैसा ना चाहिए भैया का 500 रुपया खुला दो भाई आरु का हो सतयुग में एगो राजा रहले राजा के नाम रहे अकंपन उनकर बेटा के नाम रहे हरि लड़का जवानी में मर गई नारद बाबा अइले मृत्यु के कथा सुनवले आई कथा कहां बा महाभारत में जब अभिमन्यु के वध भइल त धर्मराज पांचों पांडव कहले कि हमनी के युद्ध ना करब जा हथियार ध दिहल लेकिन वेद व्यास अइले मृत्यु के कहानी सुनवले कहले कि सुन मृत्यु के हई धर्मराज तहरे बेटा के मृत्यु नहीं खे भइल दुनिया में जे आइल बा सब कर माई बाप सब लोग एक दिन जाई सुनो जे मृत्यु के हई एगो समय रहे कि धरती पर खाली जन्म होखे मरण ना होखे तरवा सब तनी विचार करी भैया खाली जन्मे होया केहू मुई ना तो धरती पर रहे के जगह मिली बाप रे बाप जब केहू मुईबे ना करे तो कोनो केहू जिए ही ना दी जिए दी बोलबे केहू के जुगाड़े नहीं के केहू हमरा का मुआ दी धरती माई पुआता ना बूझ हो गई कि धरती माई लगली गाय के रूप ध के अब ब्रह्मा जी से जाके लगली विनती करे कहतरी जे क्रोधवा के ओगी इया में अरे क्रोधवा के या अब लोगवा मरेला तैयार बोरी से देख दुनिया जरेला अनार बोरी से देख लोगवा मरेला वाह वाह पप्पू साउंड रत सड़ जा भगवान तरह का बनवले राखस तोरो देहि डोलतिया देहि रोमिंग में बिया जा भगवान तरह का बनवले राखस का करब विजय भैया उत्तर प्रदेश में तो फ्री बा जितना मन करे उतना मार हमने के बिहार में इतना दुख दिले बड़े सारा बा पुलिस कहब ना यूट्यूब चलता अच्छा कौन बात नहीं चढ़ाइयो देवला तो कोनो दिक्कत नहीं है जानते नहीं का करता रे सर ई बोडारावा पे एगो मशीन रखले बड़े सर आ मुंहवे में लगा देते रे सर बिना धोवले आ कहतर से फूंक एमे फूंक ओही तवन के सरकार तो एक जना के ही से दांते काट दी
विचार करो हमनी के ता है ना लेकिन हमनी के बन थोड़े बा हमनियो के त मिलते बा अंतर ये बा कि तनी रेटवा टाइट लागता रेटवा तनी टाइट हो गइल बा अब इने हाफ के दाम बा 310 रुपया तो हमनी के दाम बा 620 रुपया एक के हली डबल मारा ले बहे के पड़ता रुको एक दिन हम का देखने पुलिया पर हम खड़ा रहने तले एगो मोटरसाइकिल वाला लेके आई पाछा उ बैग में ले रहे पाछा ई हम अपना आंखी के देखल बात हम कहत नहीं पुलिस चेक करतिया हो जा आ तले ई अभी पुलिस भी हो जा तले ई बैग लेके कहली पुलिया पर नीचे में उतर गई आ मोटरसाइकिल वाला कितना तेज रहे आगे से जाके लेके फिर करा के उठा के अब हेने ना लेके कहली शहर में भाग गई जांच तू करत रह इहे त हाल भाई बबुआ बुझ ए मर्द बुझाता जे बिहारवे के कंगाल बना दे जबले नीतीश रही नो तले बिहार में दारू ना चालू ता दारू पुकार जा के देवतन के कहली दारू पुकार जा के देवतन के कहली अरे ब्रह्मा के पुत्र रुद्र अब विनती करेला अनार बरी से देख दुनिया जरेला अनार बरी से देख दुनिया जरेला वाह वाह धरती माई 33 कोटि देवता जाके कहले कि रौरा कौन उपाय करी त ब्रह्मा के आंख के भावहा से एकरा के कहल जाला भावहा आ भावहा के जौन बीच के स्थान है ओकरा के कहल जाला भ्रिकुटी भ्रिकुटी से एगो प्रकाश निकलल आ आकाश में जाके प्रकाशमान हो गई आ वही प्रकाश से एगो पुत्री के उत्पत्ति भइल लय लागी तने जा भैया भरत शर्मा का तखौलत खून महल अरे देख के गुलामी खौलत खून महल नस नस में देख के गुलामी तब जवानी पकल मोछिया पर आई जवानी पकल मोछिया पर आई ब्रह्मा के तन से ब्रह्मा के भ्रिकुटी से प्रकाश निकलल ब्रह्मा के तन से अरे आगी के अंगारी तजवतारी एगो नारी के कहानी कहले ए अवतारी एगो नारी के कहानी कहले हां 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 जरूर जरूर चली चली ठीक बा अरे ये हर एक प्रकार के श्रोता बड़े जी हर एक प्रकार के कहां की बनी जा ओसे का हो जाए बाल मार के सुत जाइब जाई जे बिहार में ना जाइब जा संझे खा जाइब जा को जब मुंह में के सेंट खत्म हो जी तो सार लोग लगावत रह मशीन कितना लगे ए बबुआ पियर आंखनी मनबा मुखड़ा अजबी मुठ के लाली छम छम पायल कर तारी देखना मतवाली ब्रह्मा जी कहले कि जाकर रौरा अजक जल्दी से संहारी अवतारी एगो नारी के कहानी कहने ब्रह्मा जी कहले जे पुत्री खड़ा हो जा जी जी बस एकदम निर्गुण गायब जरूर माई के नाम पर हम एगो गायब हम निर्गुण बस खाली 2 मिनट के हमरा